ढाई सौ साल पुरानी है खजाना छुपा हुआ है खजाना चलो

दाथ दाथ मोटा पूरा नोटी था पर ने लगता है हमारे मिलन भाई भी व्लॉगिंग चालू करे कर रहे हैं हाय तो ये हमारा वकील साहब तो तो अलग-अलग रास्ते बता जाई से कभी कबर में मावा भी खाता हूं ओ भाई भाई ये तो बारिश होने लगी आज तो फुल एडवेंचर होगा फुल ट्रेकिंग होगा हो बारिश भी आ गई सोने पे छौका हो गया इसको बोल दे हम झिंगा लाला हु हु <laughs> ए साई भाई तुम्हारा फोन वाटरप्रूफ छे हाँ, थोड़ा थोड़ा सरवाइव करी जाए आ गया हाथ छोड़वा मढ़ियो साई वर्षा दे साईनु मान राखियो ये ये मेन ये

અમારે અમદાવાદ થી વરસાદ ગોતા ગોતા અમદાવાદ થી તમારે પાપ બહુ વધુ છે ગાઇ દૂર દેખો જા ये, ये पंच ये पंच 26 देखो हां उसका रिजल्ट आने वाले है जल्दी वो कांस्टेबल बनने वाले हैं वो ये सीएमडी कांस्टेबल घड़ी में रख <laughs> इधर इधर आवाज बोलती ना हां आवाज तो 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 निकालना आता है भाविश भाई प्लीज तुम्हारे बनेवी साहब का कहना है कि ये जो ये जो आप किन देख रहे हो 250 साल पुरानी है खजाना छुपा हुआ है खजाना तो चलो इसी के लिए यहाँ नहीं जाना खरजाना तो धूंढ नहीं जाते है? तो है हम, हैं अलग अलग कोनों में जाते है और खतरा उठाते है उल्ली बारिश और माइनस ट्वेंटी डिग्री है माइनस ठंड नहीं लग रही हाँ फिर भी हम सरवाइव कर रहे हैं चलो धीमे मंदिर गया ही આઈસી ફળવાડમાં ડુંગરવાળા દીરીવાળા ડુંગરનું નામ છે ઘણો ટ્રાફિક છે આજે આઠમ છે એટલે ઘણો ટ્રાફિક છે જો નજારો બહુ જોરદાર છે આગળ બે છ આ ડુંગરાવટી તડકો જોવા મળે છે अच्छा लग रहा है नयन भाई आपको बहुत मजा आया बहुत मजा है।, किया है आज हाँ। के दिन और हमेशा याद रहेगा हमेशा याद ना वैसे तो हम हर साल इधर ही आते हैं लेकिन तो इस बार बहुत ज्यादा मजा आया क्योंकि बारिश ने हमारा साथ दिया और ये हमारा अहमदाबादी मैन उसकी भी इच्छा पूरी होगी पूरी पूरी, पूरी, पूरी हो गई ना पूरी पूरी पर मजा आएगी थोड़ी हनुमान मंदिर है देरी वाड़ा डूंगर से खोड़ी अरमान मंदिर है આપણે દર્શન કરી લઈએ થોડી ગરદી છે આપણે બહાર દર્શન કરી લઈએ કારણ કે આપડે પલ્લેલા છીએ ચાલો તો આગળ ઓલા ઓલા ડુંગરે જે નાસ્તો કરવા એ ડુંગરે જવાનું છે આપણે ચલો ગાય ઓલા ડુંગરે નાસ્તો કરવા જવાનું હતું તો બસ કેમ થઈ ગયો અમારે અહીંયા બધી વાડ કરીને ખબર કરી નાખ્યું કે જવાનો રસ્તો છે નહીં પાછા હતા ને ઉપર વહી જાય છીએ અમે નાસ્તો કરવા શું પાછું ભાઈ ખોટો ધક્કો થયો ધર્મનો ધક્કો થઈ ગયો અરે ભાઈ રુદ્ર સાઈડમાં બધા તરફ આવું છે ચણક ચીપડી પેલા પંખો જ ચાલુ કરો કઈ પવન તો લાગે હા પેલા વરસાદના પલ્લી ગયા હવે પરસેવાના પલી ગયા અને એમાં પંખોય બંધ છે કરું હું થાકી ગયા હા તડકો શિયાળો ઉનાળો સમોસો બધા મોસમની ફીલીંગ આવે જાવને અંદર સાપ પડતા હો ને પંખો કઈક સારું હે

અમારા નયનભાઈ ધરાતા છે ફોટો પાડવામાં અને અમારા નવા કેમેરા કેમેરામેન તે ખાસ અમદાવાદ થી મગાવ્યા છે એટલે બહુ ફોટા પડ્યા આવો ને નયનભાઈ હાલો પીછે કી ફોર વ્હીલ અપની નહીં હે જબ પડી રહેતી ને તો અપની ગીના જતા ચાલો હવે આપણે ડુંગરો ઉતરી જઈએ ફરી લીધું જમી લીધું ખાઈ લીધું પી લીધું ફોટા પાડી લીધા

तो गाइज हम वेलकम बैक तो गाइज तो गाइज तो हम पहुंच गए जहाँ हमको पहुंचना था तो आपको जो पीछे पहुंचो तो की बताती है उस वहां तक हम चढ़ के गए थे और चढ़ के आए थे अब हम जा रहे हैं आपको दिखाऊंगा वहां हमारी बाइक पड़ी है वहां हमारी बाइक पड़ी है डंगर ऊपर से पानी आवे अनाया भेगू थे पत्थर में तो खाली से વરસાદ આવે તો આખું ભરાય જાય છે તે નાવા અને અમુક જે લોકો હોય પણ આવે આવે છે મજા જો સ્મોલ લેગ ये तो ये यहां पर हम ऐसे जंगल में आए है जहां पर शेर है तेंदुआ है बाघ है चीता है सब प्राणी है यहाँ कभी कभी शेर और तेंदुआ भी आता है आता है और हमारे खेत भी यहाँ ही पास में है वहाँ चार बार शेर आ चुका है और तेंदुआ नहीं होता हर रोज आती है इसलिए आपको दिखाते हैं अब ये देखो गाइस वहां पर बेसु चारा खा रही है चारा खाके फिर वो घर चली जाएगी ये सब पूरे डूंगर चढ़ के थक गए हैं इसलिए ये बैठ गया पूरा डूंगर चढ़ के आए हैं ये लोग मैं भी गया था गाइस यहाँ पर पूरा एक पर्वत चढ़ के आए हैं प्यास लगी थी पानी पिया हाँ। समाप्त तो तो हुआ कैसा लगा आपको लगा बहुत अच्छा लगा ले तो गाइस आई एम आप ट्रेकिंग पूरी से डूंगर आखो चढ़ी ने तो घर तरफ जाइ